आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर लेई खडेरे गेदे हदबंदी कमीशन दे कार्यकाल गी होर 2 म्हीने यानी इस ब'रे मई म्हीने तगर बधाई दित्ता गेआ ऐ। प्रशासनिक काउंसल ने जम्मू कश्मीर दे औद्योगिक सैक्टरें च विदेशी रास पूंजी गी बढ़ावा देने सरबंधी नीति 2022 गी मंजूरी देई दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश दे बक्ख-बक्ख सेह्त इदारें च भलेआं अज्जै कल्लै दे सेह्त ढांचा विकास प्रोजेक्टें लेई कल नींह पत्थर रक्खे। सिन्हा होरें मलाजमें लेई राश्ट्री सेह्त मिशन तैह्त समाजी सुरक्षा आह्ली योजना गी बी शुरू करोआया। ते जीएमसी जम्मू ने कैंसर दे इलाज सरबंधी भलेआं आधुनिक स्हूलतां विकसित करने लेई शैक्षिक ते तकनीकी सैह्योग गितै टाटा मेमोरियल अस्पताल कन्नै सैह्मति पत्रै पर दस्तखत कीते न। खबरें दी तफसील, पर ओह्दे कोला पैह्लें इक जरूरी सनेहा। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें सरूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 ब'रें कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी उमरी दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च बी मदद करन। मेहरबानी करियै सुखे सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं च 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाई रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर च असैंबली हलकें दी नमें सिरेआ हदबंदी करने लेई खडेरे गेदे हदबंदी कमीशन दे कार्यकाल गी होर 2 म्हीनें आस्तै बधाई दित्ता गेआ ऐ, तां जे ओह् अपना बकाया रौंह्दा कम्म पूरा करी सकै। हदबंदी कमीशन दा कार्यकाल औंदी 6 मार्च गी खत्म होआ करदा हा ते उसी अजें अपनी खीरी रिपोर्ट त्यार करने आस्तै होर समें लोड़चदा हा। सुप्रीम कोर्ट दे साबका जज रंजन प्रकाश देसाई हुंदी अगुवाई आह्ले इस हदबंदी कमीशन च मुक्ख चुनां कमिशनर सुशील चंद्रा ते जम्मू कश्मीर दे प्रदेश चुनां कमिशनर होर अपने औह्दे मुजब एह्दे सदस्य न। जम्मू कश्मीर थमां लोकसभा दे सब्बै मिंबर, जेह्ड़े एह्दे पंज एसोसिएट मिंबर न, उंदे कन्नै सांझी कीती गेदी अपनी मसौदा रिपोर्ट च हदबंदी कमीशन नै केंद्र शासित प्रदेश दे असैंबली ते लोकसभा हलकें च केईं सारी तब्दीलियें दा प्रस्ताव रक्खेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अगुवाई च कल लोआई गेदी प्रशासनिक काउंसल दी बैठका दौरान जम्मू कश्मीर दे औद्योगिक सैक्टर च विदेशी रास पूंजी गी बढ़ावा देने सरबंधी नीति 2022 गी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। एह् नमीं नीति भारत सरकार पासेआ जारी प्रतक्ख विदेशी निवेश सरबंधी मार्गदर्शन आह्ले ढांचे उप्पर आधारित ऐ ते एह् अगले 10 ब'रें लेई वैध मन्नी जाग। इस नमीं नीति दा मकसद 100 करोड़ थमां मती रकम आह्ली विदेशी रास पूंजी लाने च सखाल करना ऐ ते इस रास पूंजी च घट्टोघट्ट 51 फीसद हिस्सा विदेशी धड़ें दा होना लोड़चदा ऐ। इस नीति तैह्त बक्ख-बक्ख औद्योगिक इलाकें च जमीनें दी शनाख्त कीती जाग, जिनेंगी खास तौर उप्पर विदेशी रास पूंजी कन्नै शुरू होने आह्ले उद्योगें गी गै दित्ता जाग। प्रशासनिक काउंसल नै सार्वजनिक उद्देश्यें लेई जमीनें दे बक्ख-बक्ख हिस्से मुंतकिल करने दे राजस्व मैह्कमे दे प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। प्रशासनिक काउंसल नै कठुआ जिले दी म्हानपुर तसील दे डांबरा ग्रां च 148 कनाल जिमीं जेलें सरबंधी मैह्कमे गी मुंतकिल करने दी मंजूरी दित्ती ऐ। इस थाह्रै पर बड़ी मती सुरक्षा आह्ली जेल दा निर्माण कीता जाग। एह्दे अलावा प्रशासनिक काउंसल नै बड़ी मती सुरक्षा आह्ली जेल लेई दित्ती गेदी जिमीं दे बदले च म्हानपुर तसील दे डांबरा ग्रां च गै 160 कनाल 4 मरले सरकारी जिमीं शामलाट देह् दे तौर उप्पर मुंतकिल करने दी बी मंजूरी देई दित्ती ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 100 नमें मामले दर्ज कीते गे, जिंदे चा 70 मामले जम्मू प्रांत ते 30 मामले कश्मीर प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां हे। इनें नमें मामलें दे कन्नै गै केंद्र शासित प्रदेश च अजें तोड़ी सामने आई चुके दे कुल मामलें दी गिनतरी 4,52,647 होई गेई ऐ। कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाने दा कम्म बी समूलचे जम्मू कश्मीर च पूरी चाल्ली बवस्था आह्ले ढंगै सिर जारी ऐ ते पिछले 24 घैंटें दे दौरान गै 15,747 लोकें गी इस दवाई दी खुराक दित्ती गेई ऐ। एह्दे कन्नै गै जम्मू कश्मीर च अजें तोड़ी लाए गेदे कोरोना सोआं बचाऽ आह्ले टीकें दी गिनतरी 2,14,27,100 तगर पुज्जी गेई ऐ। राश्ट्री जरनैली शिड़क ढांचा विकास निगम लिमिटेड दे नमें नियुक्त प्रबंध निदेशक चंचल कुमार होर कल जम्मू च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें गी मिले ते जम्मू कश्मीर च निगम पासेआ तोड़ चाढ़ी जा'रदिएं परियोजनाएं ते भविक्ख च कीते जाने आह्ले कम्में दे बारै च उनेंगी जानकारी दित्ती। उनें लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी दस्सेआ जे जम्मू प्रांतै च एल्लै 12 परियोजनाएं पर कम्म चला करदा ऐ, जिंदी लागत कोई 5200 करोड़ रपेऽ ऐ, जिसलै कि कश्मीर प्रांतै च 10,300 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै चार बड्डी परियोजनाएं पर कम्म चला करदा ऐ। एलजी होरें निगम गी केंद्र शासत प्रदेश दी सरकार पासेआ हर चाल्ली दे सैह्योग दा भरोसा दोआया ते आखेआ जे परियोजनाएं गी खरी चाल्ली तोड़ चाढ़ने लेई ते भविक्ख च बी कीते जाने आह्ले सब्भनें कम्में च सरकार उनेंगी पूरा-पूरा सैह्योग ते समर्थन देग। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया उप्पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च सरकारी मैडिकल कालजें, जिला अस्पतालें, सामुदायिक सेह्त केंद्रें ते बुनियादी सेह्त केंद्रें च भलेआं अज्जै-कल्लै दी किस्मा दे सेह्त सरबंधी ढांचागत परियोजनाएं दा नींह पत्थर रक्खेआ। एलजी हुंदी मजूदगी च गै सरकारी मैडिकल कालेज जम्मू ते टाटा मेमोरियल अस्पताल बश्कार इक सैह्मति पत्तरा पर दस्तखत बी कीते गे न, जेह्ड़ा इत्थें कैंसर दे इलाज सरबंधी आधुनिक सुविधाएं ते बवस्थाएं गी उपलब्ध करोआने ते कन्नै शैक्षिक ते तकनीकी क्षेत्र च माहिराना सैह्योग देने दे बारे च ऐ। मनोज सिन्हा होरें राश्ट्री सेह्त मिशन तैह्त मलाजमें लेई समाजी सुरक्षा स्कीम दी बी शुरुआत कीती ते कन्नै राश्ट्री सेह्त मिशन दे पूरे होई चुके दे मलाजमें दे परिवारें गी 10-10 लक्ख रपें दे चैक मुआवजे दे तौरा पर भेंट कीते। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सेह्त क्षेत्रै च उपलब्ध कराई जा'रदियें सुविधाएं दी मदद कन्नै जम्मू कश्मीर च सेह्त दिक्खभाल ते इलाज मुआलजे सरबंधी ढांचे गी निग्गर बनाने च मती मदाद होग। उनें गलाया जे जम्मू कश्मीर सरकारै सब्भनें गी बेहतर कोला बेहतर सेह्त सेवां उपलब्ध करोआने गितै पक्का निश्चा कीते दा ऐ ते साढ़ा एह् ध्येइया ऐ जे दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले सब्भनें भैनें भ्राएं गी बी इंदा लाह् पुज्जै। सब्भनें जिलें च हर इलाके च बेहतरीन सुविधां इलाज मुआलजे दियां उपलब्ध होन ते समाजी बरोबरी गी बढ़ावा थ्होऐ ते कोई बी इलाज दियें म्यारी व्यवस्थाएं कोला वंचित नेईं र'वै। एलजी होरें आखेआ जे सेह्त क्षेत्रै च अमले दी कमी आह्ली चुनौती गी दूर करने लेई अस 10 नमें नर्सिंग कालेज बना करने आं, जिंदे नै नर्सें दी कमी आह्ली समस्या गी दूर कीता जाई सकदा ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क अज्ज दूए रोज बी गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। इस बारै ताज़ा जानकारी देआ करदे न साढ़े रामबन आह्ले जिला संवाददाता। एसएसपी ट्रैफिक नेशनल हाईवे शबीर अहमद के मुताबिक कश्मीर घाटी में सड़क पर अभी भी बर्फ की वजह से फिसलन है और रामबन में कैफेटेरिया मोड़ पर सड़क अभी भी पूरी तरह से साफ नहीं है। हालांकि कल रात से राष्ट्रीय राजमार्ग के आंशिक रूप से खुलते ही ज्यादातर रुकी हुई गाड़ियां घाटी की तरफ छोड़ दी गई थी। उम्मीद है कि मौसम के ठीक रहते आज राष्ट्रीय राजमार्ग पूरी तरह खोल दिया जाएगा। रामबन से मैं रविंद्र किचलू। ते हून मौसम। मौसम विभाग आसेआ दित्ती गेदी जानकारी मुजब जम्मू च अज्ज गरजी चमकियै बरखा ब'रने दी तवक्को ऐ। अज्ज इत्थें बडलै दा घट्टोघट्ट तापमान 12 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ, जेह्ड़ा कि दिनें बद्धोबद्ध 18 डिग्री तगर जाई सकदा ऐ। श्रीनगर जित्थें कल भारी बर्फबारी होई ऐ, उत्थें अज्ज बी गासै पर बद्दल घनोए दे रौह्ङन ते गरजियै बरखा ब'रने ते झक्खड़ झुल्लने दे बी आसार न। तोआईं लेह च हल्की बर्फबारी होई सकदी ऐ ते उत्थें घट्टोघट्ट तापमान मनफी 11 डिग्री सेल्सियस ते बद्धोबद्ध मनफी 2 डिग्री सेल्सियस तोड़ी जाई सकदा ऐ। गिलगित च आमतौरा पर मौसम बदलोखड़ा गै रौह्ग ते किश थाह्रें बरखा बी ब'री सकदी ऐ, जिसलै कि मुजफ्फराबाद च गरजियै बरखा ब'रने दे आसार न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर लेई खडेरे गेदे हदबंदी कमीशन दे कार्यकाल गी होर 2 म्हीने यानी इस ब'रे मई म्हीने तगर बधाई दित्ता गेआ ऐ। प्रशासनिक काउंसल नै जम्मू कश्मीर दे औद्योगिक सैक्टर च विदेशी रास पूंजी गी बढ़ावा देने सरबंधी नीति 2022 गी मंजूरी देई दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश दे बक्ख-बक्ख सेह्त इदारें च भलेआं अज्जै-कल्लै दे सेह्त ढांचागत विकास प्रोजेक्टें लेई कल नींह पत्थर रक्खे। सिन्हा होरें मुलाजमें लेई राश्ट्री सेह्त मिशन तैह्त समाजी सुरक्षा आह्ली योजना गी शुरू करोआया ऐ। ते जीएमसी जम्मू नै कैंसर दे इलाज सरबंधी भलेआं आधुनिक स्हूलतां विकसित करने लेई शैक्षिक ते तकनीकी सैह्योग गितै टाटा मेमोरियल अस्पताल कन्नै सैह्मति पत्तरै पर दस्तखत कीते न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।